कखारु काटली 14 चेका 14टा पानी निगड़ी पका मारे का भीतर पका अरुआ चाउल खिड़की तम देश रे नाई रे टका अनौचु दर बुड़की को ऊपर फगु ए लटा तळକୁ ଯିବୁ 15 बार कुपी 500 मागले 1000 देबी राती तो भाई पाकर सोयो जी दियर बड़ गया बुझुनी कोन दियर बड़ गया बुझुनी ए कलरा पतर समुदी आनिला मन रखिथिबु मते ए कलरा पतर समुदी आनिला मन रखिथिबु मते तो झियो बडले मो पुओ विवाह हबो मु विवाह हबि तते खट तो खट बेलरी खट खट नाच नचेला उठ उठ पसंद भाई मो जंग बथैला आज बुधवार हाट भितरे पड़ी कंची कबाट जो भितरे सुबुची पटपट रस रसिया 12 बरसिया तोठ रसिक नाई रे ना टेकी धरुतिले खसी पड़ुतबु जंगरे बसिबा पाई रे ए मंदिर ऊपर बेना ऊपर दीटा गंगा जमुना जे तळर पतिरी सुना मोइनाड़ पानी केड़े दाड़ प्रशांत सुंडियर घर भितरे सुंडा सुंडियान किसाले कबाड़ पड़ियो धर दाड़ कबाड़ धड़ दाड़ हमर कुकुर जाग अछि धड़ दाड़ हबन जे कोन हबो डेली गले कुकुर आ गेलो हम घरे किछि नै तू एले ताने गोटे बड़ कुकुर रोट ऊपर हंपू ए रोट ऊपर हंपू मुंडर वालू साबुन नाइलो तोळ वालू शैम्पू हला हला का काद तला का छाती की सुंदर आबू म अंटा तळे भर का तो बुद्धि बना करू सबू ए तमे खाउछ गुआ घियो जे हमकु टिके चटौन तमे खाउछ गुआ घियो जे हमकु टिके चटौन तमे भीतर अछि ताटुडा टिके हमकु टिके देखौन ए लबंग छाती रे फुटिछि दीटा आंबर दीटा कणा चिपिले भारी बन पाता पणा ए नुआ मांडियार चुना घोइता माडू भय करनाल पेट्रो पिलाउ ना ए पुणा मांडिया चुना तो पिटी गल गल होच नगर में 5 आंगुडी कियना पाचला बागिण कांजी किछि जानलो न मौनी मुई राती की देउछ गेंजी छी रे कुळ कंठक तो जादू आंटक मळ कंठक चीलट की मोरच बिकी तो तिले किए जाउची तोर भलिया ए साई रे हळ हळ बुलची चीरे टका मरच बिका तो तुले किए होची ना तोटू सुंदर मग होइता देखा सेठ बइची हेलो मशाणी ऊपर घर करिथिली भूत को नथिला डर मशाणी ऊपर घर करिथिली भूत को नथिला डर ए पुडा खाई प्रेम करथली हलिया को कला पर आमे तो दउचू ताके खाइता का परची बांगा पड़थिला माई काकर देवी देवी मेले भंडाउथिला ऊपर साइरा मकर हेलो ए मेघ कला नारू ढिम्बिरे तळकु काहेंगी गलु जे छुड़ी देला बुडा भालू कखारु काटली 14 चेका 14टा पानी निगड़ी पका मारे का भीतर पका अरुआ चाउल खिड़की तम देश रे नाई रे टका अनौचु दर बुड़की को ऊपर फगु ए लटा तळकु ଯିବୁ 15 बार कुपी 500 मागले 1000 देबी राती तो भाई पाकर सोयो जी अरे भाई आठना जाना बाणा झिकियानी पेल्लला कुस्टोल रोहाना चिड़ा हेडी भाई ना चिड़ा पला प मारे भेंडिया धप धप जेदी मारी दबु आंटे रे पिला रहि जिबा पेटे रे मारे भेंडिया दुल को जाई पानी रहि जिबा बरस जाई पानी रहि जिबा बरस जाई कुठे एबे तो गुटे डिलीवरी कराला और कुआड पानी रोक तू आगा बारबुला आयथिरो करिया पे अरे भाई रे ये मांगिना गुण केते गायबी ए मांगिना सजरे मुतले छेना धरी केते बाईबी ना माछु काटिली बेसर बाटिली तुण हे गला खारिया ना तू भाकुड़ा को भल पाइथिली तो गंजाम रे 1 नंबर दारिया ए कालिया कुकुर हळे तोते नैथिली पदर माळलो नाळ पड़ी गला तळे ना काली मंदिर रे दीप जाळीथिली 100टा जिकिला जळा को ना तू भाकुड़ा को ढेक नाइले से माकुड़ा मागुआने भड़ा को हेलो पद्म पतर खुंटी मंतर खुंटी देले दूर भूची ना टुका पाखरे टुकी सुइले गम गम झाड़ भूची सते ना कणा सते हां एडा तो कॉमन हेलानी ना झटा की झटा आउ की झटा को चारि पड़े तुपला झटा आउ झटा पुला हबो की मंडल रे आखी मारछु मो से तो से खंडे बंधाड़े जुबु नाइलो चिकन अंडा रोटी तो नानी जाइथिला बेसर बाटी जे किए करी देला पेटी कदली पत्र लाला कना कात्र काटछु केते तोड़ सुंदर मो भौणी भाकुड़ा करिया तत्ते नाइलो टाटिया रे देली चुन तो गोइता मोड़ सन दे प्रमोद कात्री मन टाटिया रे देली चुन तो माई पट्टे से सान मत रखियो मन रे भाकुड़ा
घुटना कलिकता रसगुल्ला को नियाली रे छेना जते किलो न हेले हाथ मारिबा मना अनु हाथ मारिया अने की मना। रसगुल्ला चिपीर तो देखिया केती पानी बाहर तमळर शिकार बाजली टीं गड़ी से बिले खाइला डेई ना अंकी तड़े तड़े होची बाकड़ा माइप करिया पाई काबू मते असल काई लो इंदी गमत आसी होतो यार मेघ आइलानी आ दीडा हां बंथ पुल्ले रे त पई जिल्ले देखले मुंह फर फर नोट देखले बाई नोट वाला ए परभार केते नोट लागि जे नै जुबरा देखे अरे भाई टंका नहीं दिली कलंतर को मूल रखीदेला बाकी टंका नहीं थिला कलंतर को मूल रखीदेला बाकी ए कुस्तली रे पेट होतिला हम साहुकार अछि साखी आ पछ ता पछ चड़क माला ढेव गछ मले ढामणा पछरे पछरे होछ भाकुडा किए दे देबो मागना ए पान 300 रो कथा लो मागणा कोन लो ए पान खाइली पुड़िया खाइली पान खाइली पुड़िया खाइ थुंपी देली कच काच तोर जदी पिला होनी लगाल दंड नाच खुंटी आनिबा कळ साग राती पड़िबो काकर अंगना माडर दीदी रे केते गइता वीडियो जाई पचार ओ वीडियो बे ओ मीडिया वाला जाई पचार एबे पचार पचे नहीं आसल भुटुक लागिला लो ना लेड़े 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 ना निसणीपुर को चढ़े लिसणीपुर न चढ़ पाले माई भाकुड़ा मो गोड़ तळे आसी पड़े ए मुंडर घटना आड़ी रे ताओ पिला कांदो देबो घर को जाओ पटाको पटा करंज पटा पानी काढुथली कोन तळकु पुरुष रतळ मुह तळकु टिकी टिकी माडा माइली गोबा जेमिति माइले सेमिति सुबा कांड कल्ले सड साई ए बुढा बयस रे माई पना रंगडा सर नै मु तो डेली तळे आगा सोची आ ऊपर सोची फटो फटो नाही आ आयो नहीं लो खायो दबनी सियाड़े चालला पड़ेबा कोड पळयो आमे हाटू पळू हाटू कोड पाइलो हाटरे नाट लागिची गांध पाखरे भाटक मुडा तमे दे जण जाक माई भाकुडा कोन गांध बारे भाटक मुडा तमे दे भाई जाक माई भाकुडा ए आसिका पाखरे मुंड मरी आसिका पाखरे मुंड मरी तमे बारा एक सान कुस्तळ सब जा गांडी मरी अरे कोष्टिया बा बंद पाखरे भाटक मुडा तो सान भाईडा एक नंबर माई भाकुडा लई आइ की पतर झाई की छळ बोलसरे नालिया गाँव त नाही करूचलो काई की काई बा मोर केबे हबनी ना ने पैसा दे पैसा तीन मास भल तो संग जदी पिरती करियो दान रे सइले भल कोन गांडी सुइले मन ए दांडरे ना कोन कहला बे मत री सुबिले गांडी कुंडिया करती मन ए आसल कोन हिंदू चला आसल टिके गेले डाको कोन आज घोटना से सेठी थुआ आइची गेले गिरी बेले की दी डाकोला तमण को ए आंची आजी गेले गिरी की डाकियार आजी आउ गेले डाकनो ए आउ डाकनो बिहार रे डाकियार आ डुर डुर अरे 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 आ रे गया कुकनो मकड़ो किसो आ तू गेले डाके बेले पुरो कोन गोरे जाती माई भाकुड़ा सेत माई मागी नानु मागिना तळ तळ होचो नहीं नहीं तू गेले डाके बेले मुकी डाकिया नाइ न डाकला पतंद आउ अब डुर आवेली कोन आसल से लॉलीपॉप खाई बोलछ मदन को लान दो आसल आसल हाँ हाँ कमर तो दूर बाहर चीज हो तो लॉलीपॉप बड़ा ख्याल ए ये अरे राला घुटना ओले लाउड काई इंदो तमे ले टिके टेंगो न बा हां तमे ले टिके टेंगो ये पहली गिरा होची किछ में पुटरा फाटी जेबे तार मो पिला नुआ नुआ रहता है गई छी बात ना आई छी ए ये के बेदारिया अरे मिट्टू ए लकी मॉन्स्टर दे आउ ना नहीं इटे खाई आउ न ल नहीं नहीं का दो जे कनी आउ ना शुक्लवा ए इटे चल बा नहीं जी अरे हसी दे दो कोन चिकी चिकी दो ए मा मरगिल रे मरगिल मरे गया एडी गया रे एडी बा एडी बा काउडिला बेकार ए मोरा चीर दलालो झिकिर मत कोन फांसी मार दो ना कोन नहीं मत मार दो ना जानी पान तो कुकुरो कर देले चैन रे झिकिलाले झिकी झिकी नउचती सळा कुकुर बोली मत कोन भाबिल ना कोन बे
ଦାତା ଦାଣ୍ଡରେ ବଇଆ ତାହେଲେ ଖାଇବା ଗୁଟୁଣା ଖାଇବାକୁ ଦାନ୍ତା ଦାଣ୍ଡା ସବୁ ଲୋକ କଣ ବଇଛନ୍ତି ମୁଁ ଖାଇଲ ଏଇ ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ ଖାଇନି ନାଇଁ ନାଇଁ ତମେ ହିନ୍ଦୀ ମାନେ ଦେଖିଲ ହିନ୍ଦୀ ମାନେ ମତେ କଣ ବେଲି ତମେ ନାଇଁ ନାଇଁ ତମେ ମତେ କଣ ବେଲି ସବୁ ତ ଏ ଗାଁ ଦାରିଆଣ୍ଡ ନାଟ ଯେତି ହେଲୋ ପୁଡା ଖାଇ ହେଲୋ ଭଡା ଖାଇ ହେଲୋ ବେଟାଇ ହେଲୋ ଜୋଟାଇ ହେଲୋ ରାଣ୍ଡ ହେଲୋ ପୁଅ କଇତ ହେଲୋ ଅସ୍ତରୀ ହେଲୋ ଅଗରୀ ହେଲୋ ବିଗୁପଡେ ହେଲୋ ଫୁଲ ମାରି ହେଲୋ ଝାମଟୁଣି ହେଲୋ ଆଣ୍ଟୁଣି ହେଲୋ ବନ୍ଧା କଇତ করে ଟା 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 ଡ଼ା ଡ଼ା ଟା ଡ଼ା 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 ମାଡ ଲାଗନ ଖତକଣାରେ ହେଇଥିଲା ନାଳୁଆ ନାଳୁଆ ଲାଗୁଛି ଲାଗିବନି ଆଉ ଲାଗିବନି ତାଳୁଆ ଲାଗୁଛି ବୋଲି ଚାଟି ଦଉଛୁ ପୁରା ଯିବରେ ନା ମୁଁ ଦେଖୁଛି ନାଳୁଆ ନାଳୁଆ ଟେଷ୍ଟ କରୁଛ ଗୁଅ ଗନ୍ଧ କରୁଛି ଗନ୍ଧଲ ତ ପାଟିଟା ଆଗ ଗୁଅ ଗନ୍ଧ କରୁଛି ମୋର ତୋ ପାଟିରେ ବଡ ସେ ଆଜ ଶୁଙ୍ଗୁ ଏଇ ମୋ ବୁଢା କାଇଁ ଧରୁଛ ବମ୍ ଛାଡ଼ିଦେଲା ଲେଖା ଛିଡେଇ ଦଉଛ ଦାନ୍ତ କଷିବାକୁ ଗଲେ ଦେହ ନାଇଁ ବାଡା ଚୈତ ମାସରେ ଝାଞ୍ଜି ଖରା ଆଣିଛି ତୋରାଣୀ ତମେ ଚୈତ୍ର ମାସରେ ଝାଞ୍ଜି ଖରା ଆଣିଛି ତୋରାଣୀ ତୁମେ ଡାକ ଡାକ କରି ପିଇ ଦିଅ ଗ ମଗୁଣ ମଣି ତୁମେ ଡାକ ଡାକ କରି ପିଇ ଦେବ ଗ ମଗୁଣ ମଣି ଘରେ କାନ୍ଦୁଥିବେ କୋନା ମୁନା ମଗୁଣ ମଣି ଘରେ କାନ୍ଦୁଥିବେ କୋନା ମୁନା ମଗୁଣ ମଣି ତମେ ବେଗି ବେଗି ଖାଇଦିଅ ଗ ମଗୁଣ ମଣି ତମେ ବେଗି ବେଗି ଖାଇଦେବ ଗ ମଗୁଣ ମଣି ମୁଁ କାଲି କରିଥିଲି ଏଣ୍ଡ୍ରି ପିଠା ମଗୁଣ ମଣି ମୁଁ କାଲି କରିଥିଲି ଏଣ୍ଡ୍ରି ପିଠା ମଗୁଣ ମଣି ଆଉ ଏଣ୍ଡ୍ରି ପିଠାକୁ ଛେନା ଚକଟା ମଗୁଣ ମଣି ଆଉ ଏଣ୍ଡ୍ରି ପିଠାକୁ ଛେନା ଚକଟା ମଗୁଣ ମଣି ପାହାଡେ ତଳରେ ସାଗର ହିଡ ହଳିଆର ବାପ ମୋର ମତ ରଖିଲା କାନ୍ଦୁଲ ବାଡ ହଳିଆର ବାପ ତମେ ଗାଈ ଛାଡ଼ିଦେଲ ବିଲ ମାଳକୁ ହଳିଆର ବାପ ମୁଁ ଘଟଣା ଆଣିଛି ଖରା ବେଳକୁ ହଳିଆର ବାପ ମୁଁ କାଲି କରିଥିଲି ଟମାଟୋ ଚାରୁ ମଗୁଣ ମଣି ମୁଁ କାଲି କରିଥିଲି ଟମାଟୋ ଚାରୁ ମଗୁଣ ମଣି ଆଉ ଭାତ ରାନ୍ଧୁ ରାନ୍ଧୁ ହଇଲି ମାରୁ ମଗୁଣ ମଣି ଆଉ ଭାତ ରାନ୍ଧୁ ରାନ୍ଧୁ ହଇଲି ମାରୁ ମଗୁଣ ମଣି କୋଷ୍ଠିଆର ହାତର ସବୁବେଳେ ଗଲ ଗଲା ଖାଉଛି
পয়তা কাড়ে কোষ্টিয়া মর যাব রে কি আকার মজি গোড় উপরে ছিড়া উপরে ডন এই দেখা গেল ইঞ্জিন ওরে কি আকার চড়ি না আখনা কালি হেই জিবি তার সিপা কহ দেবি জয় মার যাও না জয় মারিলে বড় কুস্তি ধরি পড়ালো জয় সারা কହୁଛି ইমা এপাড় উঠিলা अरे चालती तो दोन नाट আকার ছিড়াই পড়ি ନାଇଁ ଭାଇନା ମୁଁ ତମକୁ କିଛି କହୁଛି କି ଭାଇ ନା ମୁଁ ଭାଇ ନା ଦେଉଛି ନାଇଁ ହେ ତୁ ଇଣ୍ଡିଆନ କୁଇନ୍ ଡାଲ ମୁଁ ନାଇଁ ନା ମାଡ ଦେଇ ଜାଗରେ ଆମକୁ ପକଡ଼ ନାଇଁ ଭାଇନା ମୁଁ ଭୁଲ ହେଇଲା ନାଇଁ ହେ ମୁଁ ତମକୁ ଡରୁଛି ହେ ତମର କେତେ ଜଣ କି ତମ ଭାଇ ଭଉଣୀ କେତେ ଜଣ କି ଏକଲା ରେ ହଁ ମୁଁ ଏକଲା ଆଗା ଆଉ ତମର କାହାକୁ ଡାକି ଆଣୁନ ରାତି ଖାଇବା ପାଇଁ ଖାଇବା ପାଇଁ ଆମର ଆଇছে ଦିତେ ଯାଇକି ଖାଉନାହାନ୍ତି ପୁଡୁ ଆଣି ପୁଡୁକୁ ଭୁଇଁ ତ ମା ଓହୋ ସାଉଗରେ ଭୁଟୁନା ଖିଆ ସରିଲା अरे घुटना क्या सरिला धानरा दो पुरा ଦାଣ୍ଡରେ ଦେବି धानरा लाई म धानरा ସାଉଗରେ ଖରାପ ଭାବିଛନ୍ତି कौन ଖାଇବେ ରଜପତି କି ମରା ମତେ ରାଣ୍ଡ କରି ଦାଣ୍ଡରେ ବସେଇ ଦେଲା ଦୁଃଖିନ ରଜା କି ମରା ମଦିନା କେମନ୍ତେ ସରିବ ମୋ ଯୋଗୀ ରଜା କି ମରା ମୋ ଚାରିଟା ପିଲା ଛାଡ଼ିଲି ମତେ ଦାଣ୍ଡରେ ବସା ଝିଅକୁ ଛାଡ଼ି କେମିତି ପଳାଇଲା ମୋ ଚାରିଟା ପିଲାର ମୋ କିଏ ଦେଖିବ ରଜା କି ମରା ମୋ ଦିନ କିନି ସରିବରେ ଶୁଣି କହିଥା ମରା ମୁଁ କାହାକୁ ଧରି ଘର କରିବି ରଜା ପତି କି ବରିଏ ଲାଗିରେ ମୁଁ କେମିତି ଦିନ କାଟିବି ଯୋଗୀ ରଜା କି ମରା মালা ছতিয়া করিনা পাটি যে আহা কলা কুমুটে মালা ছতিয়া করিনা পাটি যে আহা কলা কুমুটে মালা ছতিয়া করিনা পাটি যে আহা কলা কুমুটে মদিনা কেমনি সরিবা জানি মাঞ্জি পারে দিশুথুল গরা কান্দো কাঠা পারে তরা যে আহা কলা কুমুটে মালা ছতিয়া করিনা পাটি যে আহা কলা কুমুটে মালা ছতিয়া করিনা পাটি যে আহা কলা কুমুটে বড় নানি ফোন করলে আইব এ তুই পুয়া কুয়ারে গেল জি মজিয়া একুটিয়া কুয়ারে গেল খাই সারিবা মিঠা কংসারে কিয়ে সে খাইব যাও যে আহা কলা কুমুটে মালা ছাতিয়া করে না পাটে যে আহা কলা কুমুটে মালা ছাতিয়া করে না পাটে যে আহা কলা কুমুটে দুঃখী দিন রাজা কি মরা মদিন কেমিতি সরিবা পুয়াটি মরা হ্যালো কইলানে এ রবে ইয়াড়ে হাত কোন মারছু বে আম খাইতা মরি কোন লাল আম গাইতা মরিলা কোন গাইতা মরিলা ঘইতা মরিলা ঘইতা কোন হইতিলা কি লड्डू খাই মরিলা এ লड्डू খাই মরিলা লড্ডু খাই মরিলা হ্যাঁ সিক্কা পরে রଖିଥିଲି মতে ନ ମାଗି ଗୋଟେ ଥରେ ଗିଳି ଦେଲା এলে উঠিলা ইয়ে বে ও এক্টিং কাটুল ইলো সলা মো ধান্ডরা বন্ধ করে দিলে আগে সাউগরে বড় নিয়ালডা সুপড়ে এমা তমর শুকি যাইছি ତମର ଶୁଖି ଯାଇଛି ତମେ ଚିପି ଦେଲା ଆଉ ଶୁଖି ଯିବ ର ବାଲି ଦେଲେ ତୁ ମାଇନା ଲୋକ କହିଦିଏ ବାଲି ର ରେ ମତେ ଦୋ ନବା ତତେ ଦେଇ ଦିଆ ଚିପିରା ମେଲାଟା ତ ତତେ ଦେଇ ଦିଲା ଆଖରେ କେ ଗୁ ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ କଣ କହୁଛି ବେଲେ କଣ ଆମର ବାଛିଆ ଯିବ କାର ଏ ବାଛିଆ ଯିବ କାର ସାଉକାର ସାଉକାର କଣ ଘାସ ସେ ସାଉକାର କୋଷ୍ଠୀ ନ ଜେନାଉନି ତ ମାତ୍ର ସେଟା କହି ପଠେଇଛି ମତେ ତ କହିଲି ଘାସ ନାଇଁ ସାଉକାର ନାଇଁ ସାଉକାର
ବିଲର ଘାସ ତୁ ବଡ ହେଇକି ମାଡ କୋଷ୍ଟିଆ ମୋ ହାତରୁ ମାଡ ଖାଇନି ଯେ ତ ଗାଲଟା ଗଲ ଗଲ ହେଇକି ଗଲ ଗଲ ହଉଛି ଏ ଚାପଡ଼ା ଦେଖିଥା ମୁଁ ତ ଫାଟାଲ ମର ଗୋଟେ ମାଡ ମାରି ସେ ପୋଲ ଟା ନେଇ ବାଡେଇ ଯିବା ତୁ ମାରି ଦେବୁ ଆମେ ଛାଡୁ ଏତି ନା ଆଉ ରାତି ତ ଲେଖା ଛିଟେ ଦି ମୋ ଉପରେ ମୋର ନା ବାଡି ଉପରେ ଅଛି ବାବାଟା ମତେ କୁଆଡେ ବାଡଉ ମୁଁ ବାଡେଇ ଦି ବାଡେଇ କେତେ ଟଙ୍କା ନବ କୁହ ଡାଡି କେତେ ଟଙ୍କା ନବ କହୁନ କେତେ ଭଣ ଆମର 13 ଭରଣ ଜମି 3100 3100 3100 ଏବେ ତ ମୁଁ ଯେତେ ଦିନ ଆଇବି 3100 ଆଗା ସବୁ କାମ କରିବ ନା ସବୁ ଏଡୁ ଜାଡୁ ଇଏ ବାଛିଅ ହଁ ରୁଇଅ ଦାଇଅ ଭୁଇଅ ହଁ ଏଡା ଗୁତାଉ ଆଉ ଟିକେ ଯଦି ତମର ଯଦି ଚାନ୍ସ ଅଛି ଆମ ସାନ କୋସ୍ତଳୀ ଟୁକା ଜଣ ଥିଲେ ଟିକେ ଟିକେ ଗେଲଗ ମଧ୍ୟ ଏ କୋଷ୍ଟିଆଣ କିଏ ଭଲ ନାହିଁ କୋଷ୍ଟିଆଣର ବୁଦ୍ଧି ଭଲ ନାହିଁ ନା ଏକେ 47 ଜାଗଲ ଏକେ 47 ଯା ସବୁ ଯା ହେଡି यार ଆଉ ତାର बीएसएफ जवान जाल କିଏ କିସ କହୁଛି ଏ ଜମି ତମ ବିଲ କୁଆଡେ ଇଆଡେ ଆଡିରେ ପେଟ ମାଟି ଦେଇନାଲି ଯେ ଆଡି ଭୁସଲି ଯାଇଛି ଭୁସଲି ଆଇଛି ବୋଲେ ପାହାନ୍ତି ଆଳୁକୁ ଆହୁରି ହଳିଆ ଇଏ ପୁଣି ମୂଲିଆ ଘର ପିଲା ହଉ ଏ ହଡ଼ି ଏଇଟା ଛଣ କାଟିବ ସେଇଟା କଳେଇ କାଟିବ କେବେ ହେଲେ 3ଟା ବିଲ ନାହିଁ ଯୋଡେ ବିଲ ପଡିଛି ଆଉ ନା ଆମର 3ଟା ହଉନି ଉସାରିଆ ଦେଖି 3ଟା ହବ नदीरे पोतेले